तनी मैदान को आई चल तनी हाल में बिहाता की पाटे में हो ये गोझा खा ले भाई साला पेट गड़गड़ा साला पेट बड़ा खराब हो पातरे मैदान होत रहो बड़ा अब तनी साफ हो चल तनी दतुन कॉल जा पेट तो साफ हो तू ली बुढ़ा के पड़ा पे से कौन रे कौन है हम है बाबा झगड़ू के लइका कौन झंगरुआ के लइका रे को के कर हवे झंगरुआ के मंगरुआ के भाई उतर के नीचे उतर तनी तो के गलत पे चढ़ गए हम ये पे चढ़ ले पानी डाल ले गलती हो गई बाब ना चख आज मैं चढ़िए बस पानी डाल घर से चल जाए तू ठीक जाई हां भाग जा भाग जाओ नहीं खाए तू भाग नहीं जा ठीक बाब जा चलो एले मुंह धोले बोली हमार पेड़ थोड़ा ना रही तो तू ओनियो छीन लेनी ओह नो नहीं चलो कैसे आइल ह अन्य घर में समय को भेटा गइल ह दतुन तू पेड़ पर हां दतुनिया छीन लेनी हमार तो पेड़ ना रहे उडरा गइल ई हम सोची कहां तर पेड़ बटे इधर बंधुआ के लइका बा का रे हां दिन बंधुए के लइका बा उहे लागता हां आई का ले बा का जाने मार तो गोड़वल तो चलतिया हां अच्छा अरे रुक काहे तर रे का हट रे ई हां हट काहे डांट तर रे चाचा के दहेज में मिलल है छोबे हटे का हटे गे का होई साइकिल एकर नाम है ठीक न साइकिल हां साला ये जो हट दतुन फेंक दे का हटे गे अच्छू मत रे साला होई का हरी होई का अरे होई का रे सुई बाटे सीधे वाला नानु ह चलो तरे ई के करा शादी में मिलल ह ये हमारा शादी मिलल है तोरा हो गई हां ए साला चाचा में हई मिल गइला हई मिल गइल तोरा में ए चेमटी बार घड़ी हियो एकर फूलो फरम याद है तोनी के बता दे रे हई जानता होगा मुते टाइम से तन सिखा दे हमर के भाई हमरा के सिखावा दे तू चला रे ई हटा बस तोन के कुल बुझाला अरे पागल हमनियो को मिल जाई काहे टेंशन लेता ना चला दे ना चलाओ सो दे तनी सिखाओ तो बढ़िया चलो ये गिरा ये ना तब बैठ रे ना ना आओ सिखा दी ना ना जो अरे साला तो चलते नहीं रे अरे तन धर से रे देखिए आराम से उठा ए घंटा लो गिरा दला उठा करता रहो उठा मत दे ऐसे हम की साइकिल ते गिरा देले तर साइकिल के फेर पर भाई दहिया के नहीं फेर पर रहो 12 दिन बंद कर का हरामी बा चलते है ना सीखी गिरा बन को और रे तने हे करा के सिखा दे हट अरे हे करा के सिखा दे तने सिखा दे तनी हमरा के अरे ना बैठा घुमा दे बैठा ओ ते बैठा हट बखिना मत दे अच्छी बैठ जा बे कोनो के गांव में साइकिल नहीं के यानी के मिल जाते मैं छुए पे लागल बड़ भाई पूरा कॉल बोल जाओ हां हां खबर सरकार का लिया के दिखा देलो उसको गरम बाज गनी है जा हां हमको देखलो नहीं खन के दो बार डमरुआ के बड़ा इच्छा बा नमरुआ के हां नदिया के पार फिल्म चलता के करा के रे हवे अलाउंस कइले हन 7 बजे ले बा हां चल तो तन देखल जाओ भाई कर तो बड़ा जानते बड़ा भीड़ लागला हां दतन तो हो गइल हमरा चल चल तो चला चला चल हां एबार चपलो ओहि में देख दो चपलो नहीं के चल अरे अभी बन बा तले बैठो सरे आवते होई ना डालते हो कि हां तले बैठो सा अच्छे से बैठ जो गोड़ उड़ मो दुखा जाता हां रे होय देखत रे हां ये दोनों चुरा लेबे का बा एबार काम कर देबो चल पर देख के आई जाऊ ना हां का भइल लेके चल भाई आवते बाड़ो आ 7 बजे वाला अलाउंस कइले रहन आई हाय ओकरा दूर लाइन ये साला फिल्म देख के चल जाए तो बैठ जा अब कुछ उसूल करे के पड़ी ना बैठो आवा बैठ बैठल मैडम तन बैठला में कुछ फायदा नहीं चलो मछड़ो काटा चल जी चल ए रुको आवते बाड़ो छोड़ा ना चल कान पर जा बड़ा लेट होता चला कौन चुरावल जी कोनो ले ले हाय वाला दोनों सेटे पे पहले जा इस पर तो दे दिया तो खाई पी भाग चल हेलो गाइस तो कैसे लगा वीडियो अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक कीजिए अगर हमारे चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब कीजिए।